स्वागत बा लोग के देश के राजधानी दिल्ली प्रदूषण वाला शहर में। ठीक बा भाई, चलो बताओ तनी कुछ कहानी ऐसा। देख ला रोडे पर गंदा फैला के धैले बा लोग। आ गलती के कठा है लोग आम आदमी पार्टी का भाजपा के। भाई पलंग छूट गल बा केहू के सगवान के ले जा लोग। भाई तोसको बा साथ में। चलो ये सब बात छोड़ा, हम चल देनी है भाई पार्क के नाम बा बत्तख पार्क, जौन की पालम साइड पड़ला। पार्क तो बहुत घूमले हो लोग, लेकिन ऐसा पार्क पहिलका दिन हम देखी है जहाँ पेड़ पौधा के भी संख्या ज्यादा बा, तालाबो बा और बहुत ही शुद्ध हवा मिलता है कि भाई। देखो भाई लोग, तो दिल्ली में ऐसा ना जगह मिलल बहुत ही मुश्किल बा। काहे कि एजा तो इतना ने घर बा कि पेड़ पौधा मुश्किल से मिलला, लेकिन ये पहिलका ऐसा पार्क रख जहाँ पेड़ पौधा के संख्या भी ज्यादा रख, तालाबो रख, साथ में तालाब में पक्षी भी रहलन सन, जिससे बत्तख हो गए और किस्म किस्म के पक्षी, जौना के हमारा नाम पता नहीं है। रउआ लोग के पता हुई तो बताए। देख सकते नहीं बीच में मंदिर भी बाटे पार्क में, मतलब जा आराम से ध्यान वान धर आ जा। लेकिन पार्क में रहे वाला लड़का भी खाचरा बान सन, देख ली एक्सरसाइज करे वाला चीज के झुलुआ बना दिल सन। वाह बउआ।